वो भाभी। हाँ। ठीक सो? ठीक सां, म्हारे के गोली लाग रही थी, बता। मैं न्यू कहूँ थी, मैं सांझ का आऊँगी, दिन में मेरी ननद आओगी ना, तो वा चल जाएगी, फिर मैं आ जाऊँगी। आ तो जाइए, पर एक शर्त है। शर्त? भाभी, राखी आले दिन कौन सी शर्त होया करे? जो तेरे नाम जमीन सै ना, वा जमीन तन्नै अपने भाई के नाम करानी पड़ेगी। इब राखी बांधण खातर भी जमीन नाम करवानी पड़ेगी के? तेरे भाई का हिस्सा सै वो। भाई का हिस्सा कड़े तै आ गया भाभी? जब भाई का हिस्सा होता तो बाबू भाई के नाम करवा देता। तो छोरी आगे जमीन के नाम मांगे है? नाम न्यू मांगे छोरी आगे जमीन, के थम बुलाना छोड़ दोगे फिर? ओहो, तन्नै तो पहला आगे की सोच ली। तेरे भात भरांगे, छुच्चक देंगे, के पेड़ पर रपिये लागे हैं? हाँ तो भाभी, इन्हें चीजां का तो बेरा है, जै थारे जमीन नाम करवा दी तो ना भात द्यो अर ना छुच्छक, अर इन्हें बातां खातर बाबू ने मेरे जमीन नाम करवाई है। हमनै नहीं बेरा तू म्हारा कितना करे है, आई समझ में? पिछली बार आई ना, वो सड़ी होड़ बर्फी लेके आई थी और झुगला पाट्या ओड़े। यो कसूर बर्फियां का ना है भाभी, जै चार दिन डब्बे में तै बर्फी ना काढ़ोगे तो बर्फी तो सिड़ेंगी, उनकी क्या गलती है? झूठ ना बोले, तेरी नीत सिर्फ जमीन जमीन पे है, भाई जाओ भाड़ में। भाभी, या चीज तो साफ दिखण लाग रही है कि किसकी नीत है जमीन पे। मन्नै राखी बांधण की कही अर तेरे पट जमीन याद आई। हाँ तो करा दे नाम तेरे भाई का जमीन। क्यों करवा दूं? क्यों? क्यों ना करा सकती? दुनिया की भाण करा है, तू के ऊपर तै पड़ रही है? हाँ तो भाभी, ऊपर तै ना पड़ रही ना, जद्दे मेरे बाबू ने मेरे जमीन नाम करवाई थी, न्यू बेरा है अक पाछे थम जात ना बूझो। तो न्यू कर, टाल मार बेबे आण की, मेरी देहळ पै ना चढ़ जी, आई समझ में? हाँ तो मन्नै तो बेरा ही है कि सब किमे जमीन खातर है, अर जै तेरे जमीन नाम करवा दी तो ऐसी लात मारेगी आज तक किसे नै नहीं मारी होगी। ठीक सै, फोन काट। अरे डिम्पल है। अब बेटे, चाय बनवाइए कब? ओ डिम्पल। हाँ बाबू। बेटा, चाय बना दे एक कप। दूध तो कोन्या घरां, थारा बेटा काढ़न जा रहा प्लाट में। चल, दूध ना सै तो लियाओ ही काढ़ के, फिर बना लिए। ठीक सै। न्यू कहूँ था, एक जोर जोर तै आवाज आ रही थी, के बात होगी थी? थारी बेटी का फोन आ रहा था। मेरी बेटी का? के कहती? वो राखी बांधण नाटगी बाबू। राखी बांधण नाटगी? ना, इसा तो हो ही ना सकता। वा आपके भाई तै इतना प्यार करे है, कदे भी ना नाटे। मेरी बात पे क्यों यकीन होगा बाबू? वा थारी जामी ओड़ सै, अर मैं ब्याह कर आ रही हूँ। ना, या तो हो ही नहीं सकती, मैं मानूं ए कोन्या इस बात नै। कही उसने बाबू, अगर मैं आड़ै आऊंगी ना तो मेरी जमीन नाम करा लोगे तम? ज्यां तै ही नाटगी, क्यों साची कुहाओ मेरे मुंह तै? जमीन का के, यो तो त्योहार सै, इसमें जमीन का के लेना देना रह गया, के बीच में आएगी? फिर या बात तो बाबू आप अपनी बेटी तै पूछो कि उसनै भाई प्यारा है या जमीन। चल कोई ना, मैं करूँगा बात, दिखाऊं उससे। बात करे तो काम कोनी चाले बाबू। तो के? आपनै बेरा इस बात का, जब हम छोरी का ब्याह कर द्यां ना, तो छोरी का किमे कोनी रहता, सब किमे आगल्यां का हो जा है। हाँ, हाँ बेटा, ठीक है, सब किमे आगल्यां का हो जाए। फिर माँ बाप जो किमे फैसला करे है ना, वो सोच समझ के फैसला करे है। और मन्नै भी तेरी सासू मरी जिद यो सोच समझ के फैसला करया था। आपने तो फैसला अपनी छोरी खातर करया था कि वा दुख ना पावे, पर इब उस चीज का तो फायदा ठावे है। बेटा, इसमें फायदा और नुकसान की के बात सै? जब मान ले तेरे देवर हुआ तो हक तो उसके भी जाणा था, और मन्नै छोरी दे दिया तो कौन सा गलत कर दिया? बाबू, देवर का दुख ना होवे, वो तो बराबर का हकदार हो जावे, पर छोरी, उसका दुख सै। वा जब बेच के चली जाएगी ना, तो सारे गाम में बेइज्जती हो जाएगी और दूसरे के ढोवेगी। अपणे के फायदा, न्यू तो देखो ना आप। इसे संस्कार ना दे राखे मन्नै, ये तो खाली एक नाम नाम सै बस। वा किते जमीन ना लेके जा और ना और किमे, देख लिए, इसे के नाम करा जाएगी वा। तो मैं तो कहूँ थी उसनै, वा तो साफ नाटगी। बोली मैं कोनी आती, मन्नै तो इसा लागे है कि तम जमीन नाम करा लोगे धोखे तै। झूठे झूठे इल्जाम लगावे है, अपने भाई नै उल्टा सुल्टा बोले है, अर मेरे तै न्यारी गाल दिए बाबू। चलो कोई ना, मैं करूँगा बात, दिखाऊं उससे। इच्छा आपकी बाप, आगे तो सती सावित्री बने जाएगी, नाट जाएगी, पर मेरे तै तो न्यारी कड़वी कड़वी सुनाई है, इसी सी बात कही है जो ना ठाई जा ना धरी जा। समझाऊंगा मैं उसनै, दिखा। मेरे इब भी नहीं जचती अक छोरी ये बात कह सके। वाह रे प्रभु तेरी माया, के के दिखावैगा। गुंजन है? काढ ल्याया भाई। काढ ल्याया। अड़ै क्यां तै बैठ गए, बूंद आण लाग रही। बन में इसी कित तै आवै सै। ले दूध ले जा। चाय कही थी, दिखा बणा दे। अर तू कित जा, सुण। बोलो। वो भाई, सृष्टि का फोन फान आया बतावै, वा नाटगी। त्योहार पै तो आवै, के बात सै, इस तै पूछ तो सही। तो इब तो नाटैगी, जमीन नाम करवा दी उसकै, इब क्यां ना आवैगी वा? अर थम चाहो के हो दोनों जणे बीर? वा भी याए भाषा बोलै है, तू भी उसे की भाषा बोलण लाग रह्या है। के चाल रह्या थारे मन में? मन्नै किमे गलती कर दी के? बाबू, गलती कोनी करी, तन्नै गुनाह कर दिया उसकै नाम जमीन करवा के। एक बात बताओ ना, छोरा तो मैं था, वा तो छोरी थी। थारा ए बहम सै यो। माँ बाप खातर छोरा ही बराबर अर छोरी ही बराबर। बराबर होंदे ना तो मेरे नाम करावै सारी जमीन, उसकै ना। अच्छा, ये थारे तेवर मन्नै इब दिखण लाग रे। इब ताईं तो के बेरा मैं नू भी सोचूं था, अक मन्नै हो सकै है गलत नाम करवा दी हो छोरी के। फेर थारे लखण देख के इब मन नू कहै अक तन्नै ठीक काम करया है। सारा गाम राम थारे पै थूकै है, थमनै बेरा है? नू कहै छोरी कौन जमीन लेके जाया करै। गाम राम मेरे बोरी गेरण कोन्या आंदा, अर ना तड़कै छोरी पै दुख पड़ जा तो गाम राम उठै जा खड़्या हो। थारा रोळा तो इसे बात का सै ना, अक मन्नै जमीन नाम करा दी। तन्नै पहले एक दिन भी ना कही, अक बाबू इसकै ब्याह में गाड़ी दे दे। उस दिन कित जा रह्या था, उरै होगा तू। हाँ, इब सारा ब्लेम मेरे पै गेर दो। मन्नै तो कही थी, अक गाड़ी दे दो, थमनै के कही थी, घणा दूंगा ना तो घणा मुंह पाड़ेंगे। अर इब? हाँ, सारी जाणू हूँ, ठीक है। थारा बाप सूं मैं, थम मेरे बाप कोन्या। थारी जड़ जड़ तै वाकिफ सूं, अक थम कितने पाणी में जा सको। बाप तो थम ए रहोगे, हम तो बेटे कुहावांगे, लेकिन जो करया है ना, उस खातर पछताणा पड़ेगा। मन्नै पछताणा है ना, पछता ल्यूंगा। थारे तै उम्मीद भी नहीं कर सकता मैं किमे, अक थम मेरे आगे काम आ जाओगे क्याहें में। तो उम्मीद भी ना राखियो। हाँ, तो सै कोन्या उम्मीद, दिखण लाग रे थारे लखण। हाँ, तो लखण तो म्हारे दिखेंगे ना, सब किमे उसकै नाम करवा दिया। तो तन्नै बेटा बस या जमीन जमीन दिखै सै और दिखता ना किमे, समझा? बाप की तन्नै नू कोनी दिखती कि इसनै करवाई क्यूं सै? तो क्यां तै करवाई, बता दो। बता दूं, तेरे कानां के कलीले झड़ जाएंगे सुणगी तो, समझ गया? अरे तन्नै एक दिन पहले ना कही, तेरे आगे नै कराई थी, या बन्नो आण दे, तेरे के हो गया इबे? अच्छा, सब किमे बन्नो नै कर दिया है? ना। कितना भर दिया मैं? मन्नै लत्ता उड़ा दिया तेरे तै, मन्नै भर दिया तू। अरे रहण दे ना बाबू। भाण भाई का रिश्ता सै यो, इन्नै निभा ले। अरे सुझा, तू फोन करण जोगा सै कोन्या उसके धोरै, अर नू कहै वा आंदी कोन्या। क्यूं करूं फोन? के लागै है मेरी? ना वा के लागै सै, तो तू के लागै सै उसका? ठीक करवा दी मन्नै जमीन नाम। ठीक सै तो करवा दी तो खा लिए टूक। खा लूंगा टूक। और सुझा, तेरे भरोसे बैठ्या सूं मैं। थारे लखण तो मन्नै देख लिए जिसे टूक खुआओगे। आया सै, जमीन क्यूं नाम करा दी? अरे बता जीऊं हूँ मैं, साला मारूंगा पाछे पै लात, भाजता भूंडा लागै ढूंढते। कदे राजी हो रह्या हो कि मेरे तै दे दी जमीन। यो घर मेरे नाम सै। अरे इब वाए कहण लाग रह्या सूं, कानां नै खोल ले, कान साफ करा ले ना, सुणती हो तो। इब जीऊं सूं, आज नाम उतरवा ली उल्टी, हांडेगा उरै मिंडक की ढाळ कूदता गळियां में। मारै सै बातां नै। एक काम कर, दूध ल्या दिया है, अब बूढ़ा खातर चाय बणा दे, वो बिरच जा। उसके तो बिरचण की आदत सै। थोड़ा चाय के मारी तड़फेगा तो बेरा पाट जाएगा, तड़फ होवै के है। जी तो इसा करै रोटी भी ना दूं, पर देणी पड़ै, गाम राम की शर्म सै। म्हारी शर्म राखै वो? उसकी बेटी नै इज्जत तार राखी सारी रिश्तेदारियां में, सारी गाल में रुक्का पाट रह्या। छोरी नै अपणे नाम जमीन करा ली, जब कित गी थी शर्म इनकी? अरे मन्नै तो घणी ए सुणा दी, लेकिन अगला मानता तो कोनी। नू कहै मेरी छोरी, मेरी जमीन, नाम करवाऊंगा, थम के कर ल्योगे? और सारी तन्नै सुण ए ली होगी, जो बाहर नै ड्रामा चाल रह्या था। सुण ली मन्नै सारी। फेर तो इसकी छोरी रोटी खुआवैगी इसनै पो पो कै नै। हमनै कोई मतलब कोन्या। अरे मतलब सै, यो ढूंढ अर जमीन मेरे नाम करवा के भी उल्टी तरवा सकै है। फिर इब तू के चाहवै है? के करां इन बाप बेटियां का? पैरां धो धो के पीवां, फिर भी किमे कोनी होणा। सब किमे होगा, तू मेरे हिसाब तै चाले जा बस। कोनी होवे, ये तो बाप बेटी पंसारी बन के बैठे हैं। तो मैं करूँ के, नू बता, हाथ तोड़ूं, पैर तोड़ूं, के करूं? किमे कर, पर तेरी भाण नै जमीन उतरवाणी पड़ेगी। तो जद वा आवे जद तो उतरवाऊं, आंदी तो कोनी अगली, नाटगी रे। जब आंगे तै काम नहीं होया करे ना, तो इंसान नै दिमाग तै काम लेणा चाहिए। के समझ में आई? मेरे किमे समझ में ना आई, बता ना, गोल गोल ना घुमावे, बता। तेरै आवे भी कोन्या, सारी उम्र कोनी आवे, जब तक वा जमीन लेगी। एक तो बाहर उसने दिमाग खराब कर दिया, इब तू करण लाग रही है। मैं दिमाग खराब कर रही हूँ? तेरे भले की सोचूं, आगत की सोचूं, बालकां काम आओगी। बालकां काम? ना मन्नै ठेका ना ले रख्या, मैं तो दो रोटी पो के खाकर सो जांगी। तो सो जाया कर ना फिर, बढ़िया रहेगा। इतनी टैं टैं तो कोनी करेगी। मेरा सिर पहले पाटे जा है। ठीक सै तो फिर, मन्नै कोई मतलब कोनी, अपणे कर्म ना अपणे आप भुगत। एक कप चाह तो प्या दे। घोड़े का मूत पी ले। भाई रोई ने चाला पाड़ रख्या, खून की रामण नासी। हाँ ए बहू, ए कित जा है नू बड़बड़ाती? के बताऊं चाची, गले में फांसी लगा रखी है म्हारे तो छोरी ने। लगावेगी, सींगां माटी ठा राखी उसने। फिर उस फांसी नै तो तू तार सकै है। क्यूकर तारूं? क्यों? तेरे मुंह में जबान कोनी, हाथ कोन्या, मार मुंह पर थप्पड़। चाची, हाथी के दांत दिखाण के कुछ और हैं अर खाण के कुछ और। सारा नाश मेरे सुसरे ने कर रख्या है। म्हारे तो खुद के हाथ काट रखे हैं, किमे कोन्या म्हारे बस की। ए बहू, तू तो बावली रहगी। जमीन तो थारे नाम होणी चाहिए, पोता पोती को होया करे, हैं? छोरी का के काम, छुच्छक बात, उसके सब किमे रह रहे हैं, इब्बे तो कहनी चाहिए तन्ने। अर इब ना बोलेगी तो बावली कद बोलेगी? और ठीक कह रही है, धर दे धार पे। चाची, ताई, मन्नै तो भतेरी कह ली, पर कान पर जूं नहीं रेंगती मेरे सुसरे के। बस एक ए बात का रट्टा लगा रहा है, जमीन मेरी छोरी का नाम करा दी तो करा दी, थारा के था? ए, तो फैसला कर ले इब, दुखी पाओगी तू। क्यां का फैसला? आपने तो कही थी, मैं बेबे आ जा, हम तेरे बाल छुच्छक भी भरांगे राजी राजी तेरे, जित तू नू कहेगी ना, तेरा भाई उड़े खड़ा पाओगा। पर ना, वा छोरी तो नू कहे, तम तो मन्ने झूठ बोल के जमीन नाम करण खातर बुलाओ हो। त्योहार कौन सा होया राखियां का, मन्ने मतलब कोन्या उसतै, चाहे मर जाओ काल ने तेरा लोग। ये तो गलत होता हो ना, बोलना चाहिए, कोर्ट ते ही ले जा। ए, उनकी एक बतला सै, स्याणे हो रहे सै, अर या बना दी बावली। ए चाची, आजकल तन्ने बेरा तो सरकार ने छोरियां के भी हिस्से बांट रखे हैं। इब किमे जोर कोनी चाले, के तो वा ना तो प्यार तै मान के देवे, और ना वा छोह तै। किसे ने सही ए कही है, चणा के साथ गुण पिसाया करे। बेटी, तू तो सारी उम्र नू ए दुखी पाओगी, जे ना बोलेगी तो। मैं कहूंगी राह की, राजी राजी मानना सै तो ठीक सै, और ना तो ठा जेली करपट मेली, नाश ठा दे। आप पाधरे हो जाएंगे। बेटी, म्हारा था समझाण का काम, तू री समझा, मानना तो तेरी मर्जी और ना मानना तो तेरी मर्जी। ठीक सै ताई। चाल ए चाल। देख बेटी, आधी रात ने याद कर लिए तेरी ताई ने, और खड़ी पाऊंगी, डरूं ना किसे साला तै मैं। ठीक सै, चाल। हाँ, और जा, टेंशन ना लिए बेटी। चाल। के दुखी हो रही है यार बहू। और के। ए बड्डी भेली आली बहू राणी, आजा, पोंची ले जा अपने भाई भतीजा खातर। आजा बेटी। आ गई भाई। के बेचा आज पोंची? बेचूं कोनी ताऊ, बांडू हूँ पोंची। तन्ने बता कौन सी लेणी है? बांडत सै, फिर उठे दी जाया करे, जित भाण भाई का रिश्ता हो, पूरा आपस में प्रेम में कोन्या। ले बता, इसा भी हो सके है कि भाई ने भाण तै और भाण ने भाई तै प्रेम ना हो? मन्ने तो इसा किते ना देखा सेठ जी। मतलब बेटा बेटी लड़ रहे हैं थारे? हाँ। ले, या कौन सी बड़ी दिक्कत सै? जिस चीज पे लड़ रहे हैं, वा चीज आधी आधी बांट दे, रोला खत्म। वो बांटण पे तो रोला हो रहा सै, और क्यां पर रोला होता है यो? आजकल या जमीन का टुकड़ा इसा हो गया, इसके ऊपर भाण भाई ने देख कर राजी नहीं, और भाई भाण ने देख कर राजी नहीं, मरा जाए बुढ़ले की। या बात भी स्याणी है सेठ जी। चलो, पोंची ना लेते तो अपणी सेठाणी खातर चूड़ी ले लो, सारे रंगां की सै, नगां की भी सै। चूड़ी तो ले लूँ हाँ, फिर पहराऊँ किस तै? वा तेरी सेठाणी भी कोन्या। ले बात, सेठाणी भी कोन्या अर बाळक भी लड़ै। सेठ जी घणा दुख में हो। के करां, कर्मां में लिख राख्या है दुख, भोगण लाग रहे हैं इसने। बाळकां की सुण ल्यां हां, कदे इस कूण में बैठ के, कदे उस कूण में बैठ के अपणा टाइम पास करां हां। कोई ना, बुलाओ बाळकां नै, एक समस्या का तो हल करांगे सेठ जी। सेठाणी तो उल्टी आण तै रही, बाळक तो ढंग से बस जाएंगे। अरे डिम्पल, मन्नै तो अपणे आळे बाजे लिए बजा, तू ही बजा के देख ले ले। खड़ी होए। ए बहू राणी, ठीक टाइम पे आ गई। ले, पोंची ले तेरे भाई भतीजे खातर। ए, हमने कोई पोंची पाची ना लेणी, अपणे टाइम टेबल ठा लेके डरते हैं। ए, तन्नै ना लेणी तो तेरे नणद की नाम की ले ले। मर रही है म्हारी खातर नणद। हाँ ए, सेठ जी तो नू कह थे, छोरी रूस के जा रही है, रूसड़ी नै तो मनाया करै बार त्योहार पे। कौण कह रूस के जा रही है? वा तो लालच के मारी इस घर के दरवाजे बंद करके जा रही है अपणे हाथां तै। भाई, तन्नै मनाई ना अपणी जीजी फिर? हम क्यों मनावांगे? इसने फोन मिलाया था, आण नै नाटगी, बोली आऊंगी ना तो जमीन नाम करवा लोगे मेरी। भाई, वा नाटगी तो तू चला जाता, जाण की आसंग ना थी तो तू फोन कर लेता, मना लेता अपणी बेबे नै। सुणे, उरे नै मुँह करके, म्हारे घर में दखलंदाजी करने की जरूरत नहीं है, आई समझ में? अपणी लिमिट में रह, और दूसरे के कामां में ना टांग नहीं अड़ाया करते। जब तन्नै नुए नहीं बेरा के बात हो रही है घरां, मन्नै फोन करया था उस चल्ला धोरै, तन्नै नु बेरा कितनी गाल बकै थी, मेरे लेखा भाई भी मर जाओ और तू भी मर जा, हमने कोई मतलब कोन्या, चाहे थारी वंश बेल खत्म हो जाओ, चाहे दीवे के दीवा ना लागो, पर मन्नै तो जमीन चाहिए। बहू राणी, छोह में माणस कुछ भी बोल जाया करै। इसा छोह के होया जो अपणे भाइयां नै खा जा? सेठ जी, मन्नै मिला के दो फोन, मैं समझाऊंगी छोरी नै। हमने कोनी मिलाणा फोन फान। के धक्के मारे नै? चल, ठा अपणा सामान, चल। ए, डट जा। अरे, बकवास है। रुक जा। ले। ए, बहू राणी, पोंची ले ले, मैं चली जाऊंगी। ले। के बेरा इसका क्या आता आज? हेलो, हाँ बेटी, बेटी, मैं नू कहूँ थी, तेरे भाई के ऊपर कड़ी पड़ गई बारिश में, अर घणा सीरियस है, तावळा आ जा। यो के बोलण लाग रही है तू? समझाण तै तो गई, तन्नै यो के करया है? मन्नै समझाई है। यो कौन सा समझाणा हो गया? सेठ जी, मेरे कहे तै आध घंटा बाट देख लो, जे वा नहीं आई तो मैं ठाऊंगी टोकरी, चली जाऊंगी। तो तू मन्नै क्यों मारै है? भाई, कई बार रिश्ते जोड़न खातर झूठ भी बोलना पड़ जा। या बात तो ठीक है भाई, आदमी नै के बेरा के करण खातर किमे न किमे तो करणा ए पड़ै, के बेरा थारे रिश्ते जुड़े जा। हाँ, या रिश्ते जोड़ेगी। कोनी जद। या बांध लगा देगी, थारा घर आए बसाओगी। ठीक है, दूसरा कोई घर में थोड़ा ए बसाया करै। अरे बेटा, कोई सही बात कहंदा हो, उसकी मान भी लिया करै। मान ले, बैठावे ना, ले आऊं कुर्सी इसकी, बैठा ले। ले आऊं कुर्सी। कोई बात ना, नादान बुद्धि सै बहू राणी। आप जाओ जी सामान लेके। ले देख ल्यां, तू कहवै सै तो आधा घंटा और बाट उसकी। ले, आराम से बैठ के बाट देखिए। इसनै बेरा पड़ जाए इसकी छोरी किसी है। देख लिया, इनके समझण के ढंग दिखै। मन्नै तो देख लिया सेठ जी, देखेंगे तो ही भी ये। बाबू, मेरा भाई। के भाई? डिम्पल। बाबू, भाई ठीक सै ना? ठीक सै दा, उरै हो तो। ले यो आ गया। के बात? नू देखण आई के मैं मर गया के जीऊँ? तू ठीक सै ना भाई? और मेरै कित्ते गोली कोन लाग रही। और छोड़, तू तो चाहवै नुए मर जा। भाभी, के बोलण लाग रहे हो थाम? सही बोलण लाग रही है, गलत भी के है? मेरे धोरै फोन आया था कि भाई तेरे ऊपर कड़ी पड़ गई, और मैं जद भाजी भाजी आई हूँ। हाँ तो बढ़िया काम हो जावे बेबे, यो घर, खेत, जमीन सब किमे तेरे नाम आ जावे। क्यों बाबू? अर तू मन्नै नू बता, तू अड़ै राखी बांधण कोनी आवै थी, इब कुकर आगी? भाई, राखी बांधण ना आऊं थी? या बात किसने कही कि मैं राखी बांधण ना आऊं थी? हे राम, देखिए श्याणा, कितनी बड़ी झूठी है या। तू ए तो नाटी थी, श्याणी ना बणे, आई समझ में? ताते फोए ना लगावे तेरे भाई के, इन्हें सब बातां का बेरा है। भाभी, के बोलण लाग रहे हो? अर मन्ने या कद कही थी कि मैं राखी बांधण ना आऊं? मन्ने तो या कही थी, अक मेरी नणद आवै, मैं शाम का आऊंगी। बकवास ना करे, मेरे दाऊं कान बाजते कोन्या। तन्ने नू कही थी कि जमीन नाम ना कराऊं, तम धोखे तै बुलाओ, जमीन नाम करा लोगे मेरी। ठीक सै भाभी। के कहा है? के कहा है? या ए बात कही थी। झूठ बोलण लाग रही? तन्ने तो मेरे तै नू बताई थी कि उसने फोन करया है कि वा कोनी आवे। जमीन वाला मैटर कड़े तै आ गया? भाई, भाभी मेरे तै नू बोली, अगर इस घर में राखी बांधण आणा है तो पहले जमीन नाम करवा और उसके बाद ही उरे पैर धरिए। देख लिया भाई, झूठ कौन बोल रहे सै? गलती होगी बाबू, जो मैं इसकी बातां में आ गया। अरे नू अंदाजा लगा तू, अर तेरे दिमाग पर जोर गेर। जो भाण नू सुण के भाज सके है, अर तेरे भाई पर कड़ी पड़गी, तो वा तेरे ते कितना प्यार करे सै? अरे बेबे, माफ कर दिए। अर तन्ने नू बेरा है, भाण भाई का कितना अटूट रिश्ता हो है, अर तू उसे ने पाड़न चाली। अरे जहर भर दिया मेरे मन में, मेरे बाप के प्रति, मेरी भाण के प्रति। हैं? गलती तू के चाहवे है? लिकड़ जा इस घर से, इस घर में तेरी कोई जगह कोनी। श्याणा, बावली बात ना करे, मैं कित जाऊंगी तन्ने छोड़ के ना? ते जा मेरी ओड़ तै, समझ गई? अर बेटा, ये हमने मेरे बालकां संस्कार कोनी दे राखे थे, अक वो किसे का जी दुखावे। अर मान ले, तेरे इस झूठ के कारण दोनों भाण भाइयां में तै किसे का भी किम्मे हो जा यार, फिर कड़ै बड़ै रे तू? भाई, यो सारा रोला जमीन का है। अरे मन्ने ना चाहिए जमीन। बाबू, भाई के नाम करवाओ मैं जमीन, मन्ने ना जरूरत, मन्ने चाहिए तो सिर्फ अपना भाई चाहिए है। जमीन की मन्ने कोई चाहना ना है। इनने कह्या करे संस्कार। और मन्ने फिर थारे तै कहवे के कौन? देख लिए न थारे तै लखण। ठीक सै सेठ जी। किसे का तो जाम जा, किसे का आ जा। म्हारे तो जाम भी इसा गया जो बहू की मान गया, और वा आ इसी गई जो भाण भाइयां के मन पाड़े है। इब तो रोला मिट गया। माफ कर दो। ले लाडो, बांध अपने भाई के पोंची। भाई भाई के नहीं, मैं अपनी भाभी के भी पोंची बांधूंगी। मन्ने माफ कर दे सृष्टि। ना भाभी। मेरी अकल पे पत्थर पड़ गए थे, मैं लालच में आंधी हो गई थी, मन्ने ना बेरा था, माफ कर दे। ले, पैसे ले जा। ना सेठ जी, मैं पोंची बेचण ना आई, बांटण आई हूँ। तो मैं पोंची ए कोनी देंदा, ये त्योहार के सगुन के दूं हूँ। अपनी छोरी ने दियो, लदो बदो। कोई ना, तू भी तो म्हारी छोरी है, ले। देख्या, इसका अपने घर तै के रिश्ता है बेचारी का? या भी खाली आज राखी दे के गई है ना। अक भाण भाई का त्योहार, यो एक पवित्र त्योहार है। बाबू, मेरे सारा समझ में आ गई, मन्ने माफ कर दो। आइंदा मैं किसी का दिल कोनी दुखाऊं और पूरे परिवार ने जोड़ कर रखूंगी। जा तो भीतर ले जा। चल बाबू। बनवा ले भाई मीठा माठा, बाकी तो त्योहार मनाओ ही हो।